बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धड़ी, कादिर पंहिंजी कुदरत से कायम आह कदीम, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम, सो सारा सचो धणी चई हमद हकीम, करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान जूं। जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ियाई, खावन खास खल्के मोहम्मद मुकाई, कलमो तंहिं करीम ते चिट्टो चायाई, अन मौलाक पंत महबूबी ईअं उताई, ॾिखे ॾिनाई ॿई सराऊं सैयद जे। जोड़े जोड़ जहान जी पाण कयाई परवार, हामी हादी हाशमी सरदारन सरदार, सुहें सहाबन सथ में मंझ मस्जिद मणियादार, चारी चङा चौधार वाहे कांदा हबीब से। वहदहू ला शरीक लहू चई चूंदो आ, फर्ज वाजिब सुन्नतूं तिनों तर्क में पाए, तोबह संदे तस्बीह पढ़ण साण पुजाए, निगाह पंहिंजे नफ्स खे का सही राह सुहाए, तसंदी दोज़ख बाह तो ओॼाई न अचे। वहदहू ला शरीक लहू जां थो चई ईअं, तां मंझ मोहम्मद कारणी निरतूं मंझा नीह, तां तूं वञो कीअं नाए सिर ॿियनि खे। वहदहू ला शरीक लहू जॾहिं चयो जन, तन मंझो मोहम्मद कारणी हे जां साण हीअन, तॾहिं मंझा तन अवतड़ को न ओलियो। वहदहू ला शरीक लहू जन उतो सी ईमान, तन मंझो मोहम्मद कारणी कल्ब साण लिसान, उहे फाइक में फरमान अवतड़ कंहिं न ओलिया। अवतड़ कंहिं न ओलिया सुतड़ विया सालिम, हेकाई हेक थिया अहद से आलिम, बेबहा बालम आगे क्या गही, आगे क्या गही निसोरोई नूर, ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, सचन कोन्हे सूर, मोले क्यों मामूर अंग अज़ल में उनजो। वहदहू जे वढिया इल्लल्लाह से ओरीन, यूं हकीकत गडियो तरीक़त तोरीन, मार्फत जी माठ से ॾिसांदड़ डोरीन, सुख न सुता कॾहिं वेही न वोड़ीन, कुलनियूं कोरीन आशिक अब्दुल लतीफ जे। वहदहू जे वढिया इल्लल्लाह अध क्या, मोहम्मद रसूल चई मुसलमान थिया, आशिक अब्दुल लतीफ जे इन्हें बह पिया, तेला धनी दुआ जेला व्या वहदत गॾिजी। वहदहू जे वढिया क्या इल्लल्लाह अध, से धड़पसी सध के अभागी न थिए, सिर ढूंढिया धड़ न लहा, धड़ ढूंढिया सिर न आए, हथ करायूं आंगरियूं व्या कपजी कांह, वहदत जे विहां जे व्या से वढिया। वहदहू ला शरीक लहू ॿुधी न ॿोड़ा, कितू कने न सुआ जे घट अंदर घोड़ा, गाड़ींदे ॻोढ़ा जिते शाहिद थींदे साम्हूं। वहदहू ला शरीक लहू ई विहाए वीय, खटें जे हाराईं हंद तुंहिंजो हीअ, पाणा चुंदे पीय भरे जाम जन्नत जो।
वहदहु ला शरीक लहू। ये एकड़ाई हक़ ॿियाईअ खे बख जन विधो से विरसिया। आशिक चौम उनखे मकी चौ माशूक, खालिक चौ मखामतूं मकी चौ मखलूक। सलिच तंहिं सुलूक जो नाक़सियां ई निंगियो। वहदतां कसरत थी कसरत वहदत कुल। हक़ हक़ीक़ी हेकड़ो ॿोली ॿिय मभुल। हू हुलाचो हुल बिल्लाह संदो सजणे। पाणे जल जलालहू पाणे जान जमाल। पाणे सूरत पिरीअ जी पाणे हुस्न कमाल। पाणे पीर मुरीद थिए पाणी पाण ख़याल। सब सबोई हाल मंझाई मालूम थिए। पाणे पसे पाण खे पाणे ई महबूब। पाणी ख़ल्क़े खूब पाणी तालिब तन जो। सो ही सो हू सो अजल सो अल्लाह। सो परी सो पसा सो वेरी सो वाह। पड़ाडो सो सॾ वर वाईअ जो जे लही। वाह अगही गॾ ॿुधण में ॿथिया। एक कसर दर लख कोड़े कण सिगड़िखियूं। जेॾां करियां परख तेॾां साहिब साम्हूं। कोड़े कायाऊं तुंहिंजूं लिखन लख हज़ार। जीव सब कंहिं जीअ से दरसन धारो धार। प्रियम तुंहिंजा पार कहिड़ा चुई कहिड़ा जुआं। सबका प्रियां को पूजे सबका प्रियां को पूजे। नीह नेणे गुण गाल सबका प्रियां को पूजे। जा चितायम चित्त में सजन साथ बुझे सबका प्रियां को पूजे सबका प्रियां को पूजे। लात जा लतीफ़ जी सॾ तुंहिंजो सुजे। लात जा लतीफ़ जी सॾ तुंहिंजो सुजे। सबका प्रियां को पूजे सबका प्रियां को पूजे। नीह नेणे गुण गाल वो। सबका
अघी अघाई रंज पिरियां खे रसियो, चखियम चङाई सोरहां खे सूर्य तां। अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाईं, अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाईं। असां ॾुखे ॾील में तूं प्यारीअ पेज, सूरी जनी सेज मरण तन मुशाहिदो। सूर्य सॾु थियो का हलंदी जेॾियूं, वञण तन पियो नालो नींह गिननि जे। सूरी सॾ करे उभी आशिकनि खे, जे अथई सद सिकण में त क़ौम पेर परे। सिसी धार धरे पुछज पोइ प्रीतणो। सूरी आह सिंगार अॻही आशिकनि जो, मुड़ण मोटण मीहणु थिया निज़ारे निर्वार। कुसण जो करार असली आशिकनि खे, सूरी सिंगारे असल आशिकनि खे। लुॾिया कीन लतीफ़ जे थिया नेज़े निज़ारे, कवन्यो किनारे आणियो चाढ़े हुनखे। सूर्य मथे सेण कहिड़े लेखे सनरा, जेल लॻा नेण ते सूर्याई सेज थी। सूर्य चढ़ण सेज पसण इहो कम आशिकनि। पाहूं कीन पसंद साऊ हलन सामुहा। सूर्य जे सवार ॾीहाणियूं जंग चढ़ियं, जिम विरची छॾियं सिकण जी बजार। पिर्तन पसी पार निह जाई निंगियो, पहिरीं काती पाए पुछज पोइ प्रीतणो। ॾुख पिरियां जो ॾील में वाजट जीअं वॼार। सीखुनि माह पचार जे नालो ॻेड़ी नीह जो। कातीअ कोन्हे ॾो गन वढींदड़ हथ में,